आगे संगी फागुन तिहार। फागुन के होली तिहार के तैयारी अब दुकान के रूप म सजे लागिस न। आप सब देख सकत ह कि दुकानदार मन कदम कदम म अपन दुकान सजा के ग्राहक के इंतजार करत दिखाई देवत नजर आवत हे, जहां दुकानदार मन ग्राहक के मांग पूरा करे के खातिर अनेकों प्रकार के फागुन रंग, गुलाल, मुखौटा, पिचकारी, टोपी सहित दर्जनों आइटम के दुकानदारी सजाए हावे, जहां दुकानदार मन होली मनोरंजन के खातिर ग्राहक के एक-एक मांग पूरा करे के खातिर बहुरुपया सामान के बिक्री करत दिखाई पड़त नजर आवत हे, जहां जनता लोगन मन के होली तिहार ला रंग गुलाल से खेले के खातिर दुकानदार मन खरीदी बिक्री करत दिखाई पड़त हवे। होली मदमस्त रंगीन तिहार के उत्सव म बस स्टैंड, चौक चौराहा, गली नुक्कड़ मन में युवा लोगन मन के हुजूम बढ़त नजर आवत हे, जहां जगह जगह म नगाड़ा ढोलक के थाप म होली के फगुआ गीत गा गा के मनोरंजन करत दिखाई देवत हे। होली तिहार ला शांति सौहार्दता पूर्वक मनाए के तैयारी म हुड़दंगबाज मन ला रोके के खातिर प्रशासन के नजर जगह जगह म बगराए हावे, जहां छोटे लइका मन के द्वारा गुब्बारा, पिचकारी, मुखौटा, अनेक प्रकार के बहुरुपया सामान के उपयोगी म जोर पकड़त हावे। गली गली म लइका, सियनहा, जंवरिया मन के टोली रंग गुलाल भाईचारा के साथ सद्भावना तिहार ला मनाए जाए के जोर पकड़े हवे, जहां से छोटे बड़का महिला पुरुष फागुन के रंग म रंगे देखा जावत हे। कतको संगवारी मन अपन संग साथी के साथ म घर घर जाके टोली के साथ होली तिहार ला शांति के साथ मनाए बर आघू बढ़त नजर आवत हे। होली के आयोजन परंपरागत पूर्वक वर्षों ले भारत म चलत आत हे, जहां अपन अपन क्षेत्र म भाईचारा, माखन चोर, कृष्ण लीला सहित अनेकों कार्यक्रम किया जात हे। कहीं भक्त प्रहलाद के पिता श्री हिरण्यकश्यप के बहन के होलिका दहन होए के खुशी म मनाए जाथे। आज रायगढ़ जिला म होली तिहार ल शांति संप्रदाय के साथ, भाईचारा के साथ होली तिहार म रौनकता बिखरत मनावत दिखाई अवश्य पड़त हे। दौड़ो दौड़ो हवलदार, अरे दौड़ो दौड़ो हवलदार, दिल चोरा के टूरी भागत हे।